देखत हच? हाँ। आए दिन खबर आत रहिथे, कहूँ रेप, कहूँ डकैती, कहूँ मर्डर। अब काच कर सकत हन, कहूँ चोरी चारी होत हे। हाँ। पुलिसे वाला मन कुछ नहीं करत, त हमन का करबो? हाँ, अगर हमन रहितेन वो जगह, त फिर बतातेन, ऐसे कुछ नहीं होने देतेन। सही बात है ना? सही बात है भाई। हाँ यार, ए घरे में रहा भाई रे, काय करबे, काय दुख ला बताबे, कामे धाम नहीं चलत हे। अबे ए, अबे देख, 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 ओकर मोबाइल ला लेके भागत हे बेचा। दे, चोरान दे, हमन के काम थोड़ी है, वो पुलिस वाला आही देख लिही। हाँ। हमन थोड़ी नहीं जाबो, हाँ भाई, उल्टा हमन ला फंस जाबो। का मतलब है अब? ता, भाई शांत रही। बोल, चोरान दे। अबे धीरे चला भाई, धीरे चला, गिर जाओ बे, धीरे चला रे, धीरे। थोड़ी भागी। अरे थोड़ा देख के चलाना चाहिए ना तो गाड़ी वाड़ी। ना, तो वो दिन तोर मोबाइल चोरी होइस त हमन तोर मोबाइल ला नहीं बचाएन। वही हूँ यार। अरे धन्यवाद भाई, हमन वो चीज ला भुला गेन। त हमन देख भाई, हमर भारत में आदमी रहिथे, कुछ भी होथे ओकर सामने में, तो हर चीज ला नजरअंदाज कर देथे। हमन ला काय पुलिस के काम है, हमन ला काय वो सीआईडी के काम है, हमन ला काय वो आर्मी के काम है। भाई, जब तोर साथ घटना होथे, तब तोला समझ आही। मैं दिन ओकर गाड़ी चलाना करता, मोला पता है, मोला मोबाइल के टेंशन नहीं है। मोला मोबाइल के अंदर जो मोर डॉक्यूमेंट, हर आदमी के कुछ ना कुछ रहिथे यार, डॉक्यूमेंट तो समझना चाहिए आदमी मन ला। तो भारत के आदमी मन ला ये सब चीज ला ध्यान में रखते हुए कि वो ककरो के ऐसे ना करे, वैसे ना करे, भाई पुलिस के काम पुलिस ही करही। हर समय हर जगह कोई उपलब्ध नहीं है, ठीक, सबके अलग अलग समय रहिथे, और कहूँ कोई बिजी है तो 12 बुलावे तो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सर्वप्रथम आप मन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। और ओकर बाद हमर वीडियो के बारे में बात कर लेथन थोड़ा। हमर वीडियो मतलब बहुत दिन से नहीं आ पात रहिस हे, बहुत थोड़ा व्यस्तता चलत रहिस हे, कारण नहीं आत रहिस हे। और हमन का हे समय निकाल के कल 13 तारीख के वीडियो ल बनाए हन, फिर एडिटिंग करे हन, फिर अभी पर डे काम में जाना है तो पूरा वीडियो शूट नहीं हो पाइस, तो जितना शूट होइस उतना एडिटिंग करके डाल दे हन। और हाँ, हमर वीडियो में उद्देश्य देना चाहतन कि हम कोई भी काम हमर आगू में होत हे, वो भी मतलब घटना, चाहे कोई एक्सीडेंट हो गए, कोई चोरी हो गए, तो ओला पहले वीडियो बनाए, पहले देखे से पहली ओकर मदद करव, ओकर बाद नज़रअंदाज कर देवा। पहली मदद करके नज़रअंदाज करो ना भाई, लेकिन आप मन नज़रअंदाज करके ओकर मदद ही नहीं करत, का फायदा तुमन के रहे के? आदमी मन गोठियाथे, ऐसे हे वैसे हे, मैं रहितें तो वो जगह ऐसे कर लेतें। तो वही चीज़ ला हमन वीडियो में दर्शाना चाहे हन शुरू में। तो ऐसे मत कर, जब आथे पारी तो जाओ ना भाई, ऐसे में का प्रॉब्लम। तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सबला सबके मदद करना है और सबला एक बार पुनः स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, वंदे मातरम।